में अहम खबर ॾियूं कराची खां त सिंध यूनाइटेड पार्टी ऐं सिंध एक्शन कमेटी जे सरबराह जलाल महमूद शाह पारां पेट्रोल जे अघनि में वाद ते गणती जो इज़हार कयो वियो आहे। अपडेट की त सिंध यूनाइटेड पार्टी ऐं सिंध एक्शन कमेटी जे सरबराह जलाल महमूद शाह पारां पेट्रोल जे अघनि में वाद ते गणती जो इज़हार कयो वियो आहे। सैयद जलाल महमूद शाह चयो आहे त पेट्रोल जे अघनि में वाद अवाम ते ज़ुल्म आहे। हुकूमत करप्शन जो बार अवाम ते विझी रही आहे। अहम खबर ॾियूं त सिंध यूनाइटेड पार्टी ऐं सिंध एक्शन कमेटी जे सरबराह सैयद जलाल महमूद शाह पारां पेट्रोल जे अघनि में वाद ते गणती जो इज़हार कयो वियो आहे। सैयद जलाल महमूद शाह चयो त पेट्रोल जे अघनि में वाद अवाम ते ज़ुल्म आहे। हुकूमत करप्शन जो बार अवाम ते विझी रही आहे। अपडेट की त सिंध यूनाइटेड पार्टी ऐं सिंध एक्शन कमेटी जे सरबराह सैयद जलाल महमूद शाह पारां पेट्रोल जे अघनि में वाद ते गणती जो इज़हार कयो वियो आहे। सैयद जलाल महमूद शाह चयो त पेट्रोल जे अघनि में वाद अवाम ते ज़ुल्म आहे। हुकूमत करप्शन जो बार अवाम ते विझी रही आहे। ब्रेकिंग न्यूज़ ॾियूं कराची खां त सिंध यूनाइटेड पार्टी ऐं सिंध एक्शन कमेटी जे सरबराह सैयद जलाल महमूद शाह पारां पेट्रोल जे अघनि में वाद ते गणती जो इज़हार कयो वियो आहे। सैयद जलाल महमूद शाह चयो आहे त पेट्रोल जे अघनि में वाद अवाम ते ज़ुल्म आहे। हुकूमत करप्शन जो बार अवाम ते विझी रही आहे। अपडेट की त सिंध यूनाइटेड पार्टी ऐं सिंध एक्शन कमेटी जे सरबराह सैयद जलाल महमूद शाह पारां पेट्रोल जे अघनि में वाद ते गणती जो इज़हार कयो वियो आहे। इन हवाले सां वधीक तफ़सील लाइ असां लाइन ते मौजूद आहे कराची मां केटी न्यूज़ जो रिपोर्टर असलम हैदर सोलंकी। जी असलम हैदर सोलंकी, तफ़सील ॾिजो। जी बिल्कुल, सिंध एक्शन कमेटी जे सरबराह सैयद जलाल महमूद शाह मौजूदा जेके हिन वक़्तु अघ वधाया विया आहिनि पेट्रोल जा, उन ते गणतीअ जो सख़्त गणतीअ जो इज़हार कंदे चयो आहे त हेॾो वॾो अघु हिकदमि वधाइण सां मुआशी सूरताल अॻे ई जेकी मुल्क जी ख़राब आहे उहा इंतिहाई ख़राब थी वेंदी ऐं अवाम जे मथां पेट्रोल जो जेको बम किरायो वियो आहे उहो अवाम में एतिरी सहप न ही। सैयद जलाल महमूद शाह जो चवणु आहे त मौजूदा हुकूमत जा ग़लति मुआशी फ़ैसिलनि जे करे अवाम मथां बोझ पइजी रहियो आहे ऐं हिन जो चवणु आहे त हिन वक़्तु ज़रूरत इन ॻाल्हि जी हुई त पेट्रोल ऐं डीज़ल जा अघ घटाया वञनि हा त जीअं अवाम सुहा जो सुख खणी सघे हा, पर अवाम मथां वरी पेट्रोल जो बम किरायो वियो आहे जेको हक़ीक़ी माना में पेट्रोल जो बम आहे ऐं उन सां माण्हू इंतिहाई मुआशी तौर ते अञा बहितर पोइते हलियो वेंदो ऐं परेशानी में मुब्तला थींदो। सैयद जलाल महमूद शाह जो चवणु आहे त पेट्रोल जा अघ, गैस जा अघ फौरी तौर ते घटाया वञनि ऐं इन खां अलावा बिजली जा अघ घटाया वञनि त जीअं हिन सूरताल में जिते अवाम वटि रोज़गार जा ज़रिया न आहिनि। संदसि चवणु आहे त पघारूं जेके उहे इंतिहाई घटि आहिनि, इन जे करे मौजूदा हुकूमत पघारुनि में वाध करे ऐं ही जेके अघ वधाया विया आहिनि इन्हनि जी घटिताई करे त जीअं मुआशी तौर ते मुल्क अॻियां वधी सघे। जी, वॾी महिरबानी अपडेट करण लाइ असलम हैदर सोलंकी।